नाज़रीन मां ॾिसी रहिया प्रोग्राम फ़ैसिले जी घड़ी मां आहियां आफ़ताब मुगेरी। मां हमेशह चवंदो आहियां त फ़ैसिला थियणु खपनि, उहे फ़ैसिला तारीख़ी फ़ैसिला जंहिंखे तारीख़ जो इंतज़ारु आहे। तारीख़ हमेशह माफ़ न कंदी आहे ऐं अॼु तय आहे त धरती धणी उन तारीख़ जो बि इंतज़ारु था कनि त जंहिं तारीख़ ते कम से कम घटि में घटि इहा ॻाल्हि तय थिए त उन जा हक़, उन जा वसाइल जेके हिन वक़्तु इक़्तिदार धणी आहिनि, जिन पंहिंजे मैनिफेस्टो में इहो वाइदो ऐं वचन कयो हो जॾहिं इक़्तिदार में ईंदासीं त तव्हांजा जेके बेसिक राइट्स आहिनि, जेके बेसिक सहूलियतूं आहिनि, उहे अव्हांखे असां तव्हांजे दर ते पुॼाईंदासीं। पर तय आहे त अॼु सिंध सरापा एहतिजाज आहे। वॾे में वॾो इशू अॼु सिंध खे पाणीअ जो आहे। 6 कलाकनि खां पोइ अॼु सिंध जो पोड़ो पखो, नंढो वॾो ॿार बचो अॼु कराची खां कश्मीर, कश्मीर खां कारंजर, कारंजूर खां वरी केटी बंदर ऐं केटी बंदर खां वरी सिंध जे हर नंढे वॾे ॻोठ में जेको आहे एहतिजाज कंदे नज़र अचे पियो। अॼु तारीख़ जा वर्क उतलायूं त तारीख़ जे वर्कनि में इहो बि वाज़े तौर ते चयो वियो आहे त उन्हनि तारीख़दाननि इहो बि लिखियो त ईंदड़ वक़्त में जेके जंगूं थींदियूं उहे पाणी ते थींदियूं। लॻे पियो अलाह न करे त सिंध हाणे उन जंग जे तरफ़ वञे पई ऐं सिंधी माण्हू हिन वक़्तु जेको उन्हनि जे अंदर में रंज ऐं कावड़ ऐं हिन वक़्तु जेका नफ़रत आहे उहा उरूज ते पहुतल आहे। पर हिन सां गॾोगॾु अॼु ॾिठो वञे त केतिरनि ॾींहंनि खां सिंध में मुख़्तलिफ़ सियासी धुरियूं, क़ौमपरस्त धुरियूं ऐं सिंध जा उहे जेके पाणीअ जा एक्सपर्ट आहिनि ऐं पाणीअ जा मुहाफ़िज़ जंहिंखे मां लफ़्ज़ चवंदुमि उहे आहिनि, उहे केतिरनि ॾींहंनि खां वठी पुकारनि पिया, ॿाकारनि पिया, पर हुकूमत चाहे उहा विफ़ाक़ जी हुजे चाहे सूबे जी हुजे, उहा ॿुधण खां क़ासिर हुई। पर तय आहे त फ़ैसिले जी घड़ी में अॼु वरी तारीख़ में इहो बि ॾिसण में आयो त अॼु इक़्तिदार धणी जेके हिन वक़्तु विफ़ाक़ जी बैसाखियुनि ते बीठल आहे ऐं सिंध में जेका हिन वक़्तु पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे, उहा बि अॼु सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि में एहतिजाज करे पई। एहतिजाज में अॼु मुख़्तलिफ़ सीनियर लीडरशिप जेको आहे सो मुख़्तलिफ़ ज़िलनि में, तालकनि में, ॻोठनि में अॼु पाकिस्तान पीपल्स पार्टी जा झंडा ऐं कारकुन ऐं लीडरशिप चवे पई त पंजाब तोसां जहिड़ो आहे, विफ़ाक़ तोसां जहिड़ो आहे, अॼु असांखे पाणी खपे। पर इहो एहतिजाज शायदि इहो एहतिजाज पाकिस्तान पीपल्स पार्टी खे त सम्झ में आयो, पर सिंध जो माण्हू सम्झण खां क़ासिर आहे त आख़िर पाकिस्तान पीपल्स पार्टी एहतिजाज करे पई त कंहिंजे लाइ पई करे। यकीनी तौर ते केतिरनि ॾींहंनि खां मां पंहिंजे प्रोग्राम में पाकिस्तान पीपल्स पार्टी जे केतिरनि ई रहनुमा ऐं अॻुवाननि जे साम्हूं इहो सुवाल कंदो रहियो आहियां त अव्हांजी बैसाखियुनि ते बीठल विफ़ाक़ी हुकूमत अगरि अव्हां रोडनि ते अची एहतिजाज कंदो त पोइ चइजे त अव्हांजी ॻाल्हि ॿुधण खां छा क़ासिर आहे हिन वक़्तु विफ़ाक़ी हुकूमत। ऐं वरी माज़ी में वठी वञण जी बि मूं कोशिशि कई त जॾहिं 2008 में पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत हुई ऐं उन वक़्तु कराची जे अंदरि 30 खां 40, 40 खां 50 ऐं हिकिड़ो माण्हू लंडन मां वेही करे फ़ोन ते जॾहिं ऐलान कंदो त पूरो शहर बंदि थी वेंदो हुयो ऐं उन वक़्तु जो विफ़ाक़ी वज़ीर दाख़िला रहमान मलिक जहाज़ पकिड़े कराची अचे लैंड कंदो ऐं MQM जे मर्कज़ 90 ते वञी राज़ी थियण जी कोशिशि कंदो। सो चवण जो मक़सदु इहो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हेॾी वॾी तइदाद मौजूदु आहे ऐं MQM उन वक़्तु चंद माण्हुनि जे हुजण जे बावजूदि बि विफ़ाक़ खां ॻाल्हियूं मञाइण में कामयाबु थी वेंदी हुई। पर अॼु पाकिस्तान पीपल्स पार्टी विफ़ाक़ खे मजबूर आख़िर छो न पई करे ऐं रोडनि ते अचण जी ज़रूरत ई छो पई। इहे केतिरा ई सुवाल आहिनि। अॼु सुवाल पंहिंजे मोज़िज़ महिमान जे साम्हूं रखंदासीं, जवाबु वठण जी कोशिशि कंदासीं। असां सां बुलंद ख़ान जुणेजो साहिबु आहिनि, तर्जुमान आहिनि सिंध हुकूमत, पाकिस्तान पीपल्स पार्टी सां तालुक़ु आहे अव्हांजो। अव्हांजी वॾी महिरबानी, अव्हां असां सां स्टूडियो में मौजूदु आहियो। नसीर मेमन साहिबु आहिनि असां सां, सीनियर तज़िया निगार आहिनि ऐं उन्हनि जी गहरी नज़र आहे ख़ासि तौर ते पाणी वारे विरहांगे ते ऐं पाणी वारे इशू ते। ऐं मां इहो बि चवंदुसि त पाणीअ जे मुहाफ़िज़नि में सफ़े अवल में उन्हनि जो बि नालो आहे। वॾी महिरबानी अव्हांजी बि, अव्हां वक़्तु कढियो प्रोग्राम जे लाइ। रियाज़ चांडियो साहिबु आहिनि असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि, जेके चइजे त कंहिं तारीफ़ जा मुहताज न आहिनि ऐं सिंध जे हर ॿारंदड़ इशू ते जेको आहे सो उनजो हिकिड़ो वोकल आवाज़ु आहे, न सही पाकिस्तान पर पाकिस्तान खां ॿाहिरि बि। वॾी महिरबानी अव्हां वक़्तु कढियो रियाज़ चांडियो साहिबु मुंहिंजे प्रोग्राम जे लाइ। सभ खां पहिरियां नसीर मेमन साहिबु, मां अव्हां ॾे ईंदुसि, सम्झणु चाहींदासीं त हीउ पाणी वारो जेको इशू आहे 6 किनालनि वारो, पाकिस्तान पीपल्स पार्टी अॼु एहतिजाज करे पई सिंध जे कुंड कुड़छनि में। जीअं मूं पंहिंजे इंट्रो में चयो त मुख़्तलिफ़ MPs, MNAs ऐं सीनियर क़यादत हिन वक़्तु सरापा एहतिजाज आहे। पोइ चइजे त विफ़ाक़ खे पाकिस्तान पीपल्स पार्टी रोडनि ते अचे सम्झाइण थी चाहे त असांजो पाणी जो जेको मसइलो आहे उहो हल थियणु खपे ऐं जेके 6 किनाल आहिनि उहे सिंध खे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी खे क़ाबिल क़बूल न आहिनि।
अफसर साहब तव्हांजी महिरबानी। जेसिताईं तालुक एहतजाज जो आहे त बुनियादी ॻाल्हि इहा आहे एहतजाज करणु हर माण्हू जो हक़ आहे। ॿियूं पार्टियूं कनि थियूं, भली पीपुल्स पार्टी बि करे, उन जा वर्कर बि कनि। इन में मूंखे को इन में एतिराज़ कोन्हे त एहतजाज छो था कनि, जी पर एहतजाज जे बारे में सुवाल लाज़मी तौर पैदा थियनि था ऐं उहे असां ज़रूरु रखणु चाहींदासीं। बिल्कुलु तव्हां पाण जी शुरू में चयो त हिकिड़ी अहिड़ी हुकूमत जेका पीपुल्स पार्टीअ जे बेसाखियुनि ते बीठल आहे, त हुकूमतुनि में वेठल माण्हू मुतालबा या एहतजाज ऐं मुज़म्मतूं न कंदा, उहे फ़ैसिला कंदा। बिल्कुलु सो पीपुल्स पार्टी उन पोज़ीशन में जिते फ़ैसिला करे सघे थी, फ़ैसिला मञाए सघे थी। तव्हां 6वीं तरमीम में ॾिठो त जॾहिं हू वाक़ई उन सां सिंसियर हुया, उन तरमीम खे असां पसंदि करियूं न करियूं, पर हुननि करायो। बिल्कुलु छो त हुकूमत संदन त अंग खां सवाइ हुननि जी वोट खां सवाइ को बि फ़ैसिलो हाणे करे नथी सघे, जेका हींअर पार्लियामेंट जी पोज़ीशन। सो वक़्तु आहे त पीपुल्स पार्टी मुतालबा ऐं एहतजाज करण बजाए हाणे डायरेक्ट फ़ैसिला करे, चिटी ॻाल्हि करे। जंहिं हुकूमत जो हिसो आहे, भली काबीना जो हिसो न हुजे, पर जॾहिं सदर साहिबु हिकिड़ी पार्टीअ जो आहे, 2 हुकूमतूं सूबनि में आहिनि, ॿिनि हंधनि ते गवर्नर्स आहिनि, सेनेट जी चेयरपर्सनशिप आहे, इहो सभु कुझु हुकूमत आहे। त फ़ैसिला करण जी ज़रूरत आहे। पहिरीं ॻाल्हि एहतजाज मां कयो, CCI में बि आहे, CCI में वञणु सुठी ॻाल्हि आहे, उहा इन फोरम आहे, उहो ज़रूरु वञणु घुरिजे। हुन में निगरान हुकूमत में समरी वई सिंध जी, ऐं अॼु 7 महीनो थियो आहे, उनजी का पोइवारी कान्हे। साल खां मथे थियो आहे, 13 महीना थिया आहिनि, CCI जो इजलास नथो थिए, जेको हर 3 महीने थियणो आहे आइनी तौर ते। जी इहो बि पीपुल्स पार्टीअ खे ख़त लिखण बजाए चिटी ॻाल्हि करणु घुरिजे त हीउ तव्हां फ़ैसिलो करियो हिन बाबति। सेकेंड ॻाल्हि इहा आहे त पीपुल्स पार्टी जेकर कैनालनि जे ख़िलाफ़ आहे ऐं एहतजाज करे रही आहे, त पोइ जेके ॿियूं धिरियूं एहतजाज कनि थियूं, उन्हनि ते केस दाख़िल करणे, उन्हनि ते लठबाज़ी करणु, उन्हनि ते पुलिस गर्दी करणु, इहो हिकिड़ो तमामु तज़ाद वारो मामिलो आहे। इन ॻाल्हि जी का वज़ाहत नथी थी सघे त हुकूमत हिकु पासे पाण वाहन जी मुखालफ़त करे, मुज़ाहिरा करे थी, ऐं ॿिए पासे उहे माण्हू जेके का भिंडा नथा कनि, का बंदूक गोली नथा हलाइनि, को तशदुद नथा पिया कनि, बिल्कुलु हा को एकड़ बेकड़ फर्द करे थो, ॿी ॻाल्हि आहे, पर तव्हां दर्जने माण्हुनि ते, तव्हां सिंध यूनिवर्सिटीअ जे ॿाहिरां एहतजाज ॾिठो, जंहिं तरह ब्रूटली हुननि ते टार्चर कयो। बिल्कुलु इहो हिकिड़ो हिकिड़ी डायकोटॉमी आहे। ऐं टीं ॻाल्हि मां आख़िरी इहा चवां त सिंध हुकूमत पंहिंजे दौर में हींअर बि ज़मीनूं कारपोरेट फार्मिंग लाइ ॾिनियूं आहिनि ऐं निगरान दौर में बि ॾिनियूं आहिनि। जे निगरान दौर में फ़ैसिलो ग़लति थियो त अॼु चूंडियल हुकूमत सभ खां पहिरीं कारपोरेट फार्मिंग लाइ ॾिनल सिंध जी ज़मीन रद्द करे ऐं मुतालबो करे त ॿिए हंधि बि इहे ज़मीनूं न ॾिनियूं वञनि। मां अर्ज़ु करियां त हीउ सिर्फ़ु उन 8 जुलाई वारी मीटिंग जो मामिलो न आहे, जंहिंजा मिनट्स ॿाहिरि आया। मई जे महीने में सदर साहिबु सिंध जे वॾे वज़ीर ऐं बलूचिस्तान जे वॾे वज़ीर खे वठी ग्रीन इनिशिएटिव कंपनी जे ऑफिस में पाण विया। उन्हनि मीटिंग जा मिनट्स शायदि एॾा सर्कुलेट न थिया आहिनि, तव्हां उहे पढ़ी ॾिसी तव्हां पाण अंदाज़ो कजो। जी साईं जेका तर्जमान आहिनि पीपुल्स पार्टी जा, आई एम श्योर त उन्हनि जे नज़र मां मिनट्स गुज़रिया हूंदा, त उते त लखे एकड़ ज़मीन ॾियण जी ॻाल्हि कयल आहे, 1000 एकड़नि जी बि कान्हे। जी सो मुंहिंजो ख़्यालु आहे कारपोरेट फार्मिंग ते पीपुल्स पार्टी जी हुकूमत खे बिल्कुलु चिटो थी सिंध जी ॾिनल ज़मीन वापसि करणु घुरिजे। कंहिं बि जेका इन इनिशिएटिव तहत ग्रीन तव्हां टूरिज़म जे तहत पैसा ॾियो पिया, स्कीमूं हलायो पिया, तव्हां ग्रीन एग्रीकल्चर जे नाले ते गोरख जी ज़मीन ॾेई छॾी आहे। इहे सभु कम हुकूमतूं पाण करण जे अहल आहिनि, हिन में का गैर मामूली कान्हे त हिकिड़ी तरह जी ट्रेन न हली सघे, टूरिस्ट ट्रेन या गोरख ते ज़ैतून जी पोख नथी सघे। हिन में कहिड़ो न्यूक्लियर साइंस आहे जेका हुकूमत नथी करे सघे, जो तव्हां 1000 एकड़ ज़मीन उन्हनि कंपनीज़ खे ॾियो था जिन खे रजिस्टर थे 2 साल बि न थिया। सो बिल्कुलु महिरबानी करे कारपोरेट फार्मिंग रद्द कयो, कैनालनि जे बारे में चिटो फ़ैसिलो करियो, एहतजाजनि खां अॻिते वधो। ऐं टीं ॻाल्हि त जिन माण्हुनि ते अवां केस दाख़िल कया आहिनि, जिन ते पुलिस गर्दी थिए थी, उहे केस वापसि कयो ऐं ऐलानिया चओ त कैनालनि जी मुखालफ़त कंदड़ पीसफुल माण्हुनि ते का बि ताक़त इस्तेमालु न कई। बिल्कुलु इन 3 शयुनि खां सवाइ असांखे पीपुल्स पार्टी जे एहतजाज ते साॻिया सुवाल बरक़रार रहनि था। बिल्कुलु नसीर साहब तव्हां असां सां गॾु ई आहियो। मां बुलंद खान जूनियर साहब तर्जुमान सिंध हुकूमत असां सां स्टूडियो में मौजूदु आहिनि। नसीर मोहन साहब वॾा अहम सवाल खया आहिनि। हिकु त इहो आहे त CCI में वञणु क़ानूनी हक़ आहे, जेका निगरान हुकूमत खां पोइ उनखे परसू न कयो। अञा ताईं CCI जो इजलास जेको आहे या चइजे त उनजो काल जेको आहे सो न थी सघियो आहे। इहा बि हिकिड़ी नाकामी सम्झी वञे पई त सिंध हुकूमत छो न हिन वक़्तु ताईं विफ़ाक़ खे ऐं पंजाब खे इहो प्रेशराइज़ करे सघी आहे त तव्हां CCI में अचो ऐं वेही इन मसइले जो हल कयो। ऐं तव्हांजो एहतजाज जमहूरी हक़ आहे, पर ॿिए तरफ़ जेको एहतजाज जेके ॿियूं धिरियूं कनि पियूं, उन्हनि ते FIR बि थियनि पियूं, उन्हनि खे गिरफ़्तार बि कयो पियो वञे। पोइ चइजे त फ़ैसिले जी घड़ी में अॼु सिंध में अवां सरापा एहतजाज आयो, रोडनि ते एहतजाज करण जी ज़रूरत ई छो पई? फ़ैसिलो त तव्हांखे इहो करणु खपे त विफ़ाक़ अवां जी बेसाखियुनि ते बीठल आहे, तव्हां त उन्हनि खे सिधो चिटो मौक़िफ़ रखो
त या असां तव्हां सां गॾु आहियूं या असां ऑपोज़िशन जी वेचुनि ते वेहूं पिया, हुकूमत भली घर वञे। महिरबानी मुकेरी साहब, दोस्तनि खे बि अस्सलाम वालेकुम। अदा पहिरीं सभिनी खां पहिरीं मां इहा ॻाल्हि कंदुमि त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिन हुकूमत जो हिसो न आहे, पर हा कॉन्स्टिट्यूशनल पोज़ीशन्स पाकिस्तान पीपल्स पार्टी वटि बिल्कुलु आहिनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी उथंदे जॾहिं इहा हुकूमत ठही त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिन फेडरेशन जे करे ऐं पाकिस्तान जे करे जेको हुन वक़्तु हिकिड़ो इलाही इंस्टेबिलिटी खां गुज़रे पियो ऐं अञा बि गुज़रे थो, उनखे बचाइण ख़ातिर ऐं हिन मुल्क लाइ, हिन मुल्क खे स्टेबिलिटी में आणण ख़ातिर उन्हनि जेको आहे उन हुकूमत जो खे सपोर्ट कई त हुकूमत ठाहिनि। अवल तव्हांखे यादि आहे त सभिनी खां पहिरीं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी क़यादत एक्चुअली इन्विटेशन ॾिनी PTI खे हुन हवाले सां त भई तव्हां जेको आहियो अक्सरियत आहियो ऐं तव्हां हुकूमत ठाहियो, असां तव्हांखे बि सपोर्ट कंदासीं, पर उन्हनि उहा मोट ॾिनी कान, जंहिंजे करे इहो मामिलो ईअं वञी बीठो। त असांजो पहिरें ॾींहं खां मक़सदु हुयो फेडरेशन खे स्टेबल करणु, जेका हुन महिल ऐं अञा ताईं हिकिड़े नाज़ुक सूरतहाल खां गुज़रे थी। उहा तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु बाक़ी सही आहे त जेके बि माज़ी में जॾहिं बि सिंध जे पाणी जो मसइलो थियो आहे त सिंध जे पाणी जे मसइले ते हमेशह हर दौर में पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजो मौक़िफ़ इलाही मज़बूती सां वफ़ाक़ जे साम्हूं ऐं ॿियनि सभिनीनि जे साम्हूं मञरायो आहे। हुन में हिकिड़ो इलाही वॾो एग्ज़ाम्पल आहे कालाबाग डैम जो। कालाबाग डैम जेको आहे, जेको अप्रूव थियो मुशर्रफ जे टाइम में, उन खां पहिरीं प्रपोज़ड हुयो, पर मुशर्रफ उन ते कम बि कराइण जी कोशिशि कई। उन में जेको आहे असांजी एग्ज़िस्टिंग जेके अॼोकी सिंध में ऑपोज़िशन पार्टीज़ आहिनि, जंहिंमें GDA आहे, जंहिंमें फंक्शनल हुई उन ज़माने में, उन्हनि जेको आहे हुन जी हिमायत में जलसा जुलूस बि कया, रैलियूं बि कढियूं कालाबाग डैम जे हिमायत में। हुन ज़माने में बि पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जे पाणी ते कंहिंखे बि सौदो करणु न ॾिनो। ऐं हुन ज़माने में बि मोहतरमा शहीद बेनज़ीर भुट्टो साहिबा पाकिस्तान ऐं पंजाब ऐं सिंध जे बॉर्डर ताईं जेको आहे वञी करे उते जेको आहे हिकिड़ो वॾी रैली कढी ऐं हुन में जेको आहे इलाही वफ़ाक़ ते प्रेशर विधो ऐं हुनजो नतीजो इहो निकितो त कालाबाग डैम जेको आहे उहो स्क्रैप कयो वियो। उन खां पोइ जेको आहे असां हिनखे असां हाणे मौजूदा सूरतहाल खे अचूं था त हुन ते बि असां कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यू सभिनी खां पहिरीं वरितासीं, जेका आहे उन में CCI में वञणु, उहा सिंध हुकूमत वई आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत वई आहे। उन खां पहिरीं जेको आहे असां जेको आहियूं हिनखे सिंध असेंबली में बि रेज़ोल्यूशन्स पास कयूं ऐं इहो रुॻो करंट सिनेरियो न आहे। हिन मामले ते असां 2021 खां ॻाल्हायूं था। 2021 में असां रेज़ोल्यूशन पास कई थी अगेंस्ट ग्रेटर थल कैनाल। उन महिल तव्हां सभु जेको आहियो कोई बि नज़र न पियो अचे, छाजे करे 2021 में PTI जी हुकूमत फेज़ 2 ग्रेटर थल कैनाल जो अप्रूव करायो, फेज़ 1 अप्रूव करायो जनरल मुशर्रफ। ॿिन्ही टाइम में सिंध जी पार्टियूं जेके अॼु सिंध जे पाणी लाइ एहतजाज बि कनि थियूं, सभु जेका सुठी ॻाल्हि आहे, असां बि कयूं था, हुननि खे बि करणु घुरिजे, असांखे गॾियल करणु घुरिजे, छाजे करे पाणी सिंध जो आहे, कंहिं ॿिए जो न आहे। पर नसीर साहब ॻाल्हि कयो त हिकु तरफ़ तव्हां एहतजाज कयो पिया, ॿिए तरफ़ जे अगरि को ॿियो एहतजाज करे पियो त उन्हनि जूं गिरफ़्तारियूं बि थियनि पियूं, उन ते लठबाज़ी बि थिए थी, उन ते शैलिंग बि थिए थी, जंहिंजो मिसाल सिंध यूनिवर्सिटी जो ॾिनो ऐं उन ॾींहुं बि असां ॻाल्हि कईसीं पंहिंजे प्रोग्राम में त नौजवान जेके एहतजाज कनि पिया उन्हनि जो ॾोह कहिड़ो हुयो, उहो उन्हनि जो ॾोह असां त इहो था चयूं त सिंध हुकूमत सां गॾु पाकिस्तान पीपल्स पार्टी ॿिया जेके बि जमातूं आहिनि, जेके सिंध पाणी जेको आहे असां सभिनी जो आहे, तव्हांजो बि उहो ई आहे, असांजो बि उहो ई आहे, त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे, उहो सभु जेको पाणी सिंध जो पाणी आहे हुन ते जे एहतजाज जेको आहे तव्हां बि कयो, असां बि गॾियल कयूं, उहो अञा मज़बूत पैगाम ईंदो, अञा बहितर ॻाल्हि खां अलावा बि। पर उहो पहिरियां त हींअर तव्हां अॼु एहतजाज जी ॻाल्हि कई आहे, तव्हां अॼु खां पहिरियां गुज़िरतनि केतिरनि महीननि खां एहतजाज हले पियो ऐं मुसलसल सिंध जा माण्हू पुकारनि बि पिया, बाकारनि बि पिया, तव्हां कंहिंखे इनवाइट कयो, तव्हां कंहिंखे बाज़ाब्ता दावत ॾिनी त तव्हां वियो, ऑल पार्टी कॉन्फ्रेंस जी अवां कॉल कई, चवण जो मक़सदु इहो आहे त तव्हां बि कंहिं फोरम ते ओड़ी रीति मुतरक न आहियो। जॾहिं ही अवामी प्रेशर बिल्ट थियो, ॾिठो त सिंध हाणे वाक़ई सरापा एहतजाज आहे ऐं सिंध जो हर नंढो वॾो माण्हू, त अवां उन में शहीदनि में नारो ॻाल्हाइण जे लाइ अॼु जेको आहे एहतजाज जो ऐलान करे सही। न तव्हां ॻाल्हि कई त असां जेको आहियूं गवर्नमेंट सिंध गवर्नमेंट में बि वेठा आहियूं न, जेके सिंध गवर्नमेंट में वेठा आहियूं त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे पहिरीं असांजो प्रायोरिटी हूंदी आहे त असां कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यू खे वठूं। ठीकु, अगरि असां ऑपोज़िशन में हुजूं हा त सभिनी खां पहिरीं प्रोटेस्ट कयूं हा, पर जॾहिं कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यूज़ खे असां वरितल आहे उन मां सम्झां तव्हांजी अहमियत, तव्हांजी फ़ोकियत, तव्हांजी स्टैंड, अवांजो वोट, अवां जे ऐवान में जेको आहे सो विफ़ाक़ी हुकूमत या फ़ैसिला कुन क़ुवतुनि अवां खे सम्झो ई न, तव्हां बि कुझु आहियो। इहा ॻाल्हि न आहे साईं, अगरि डिले थींदी कहिड़ी बि ॻाल्हि में त असां बि प्रोटेस्ट कंदासीं, असांजो राइट आहे, हक़ असांजो इन में असांजे माण्हुनि जो
मारियो थो वञे। सिंध जे कहिड़े बि हिसाब सां बिल्कुलु। सिंधु ते बुलंद खान साहब, मां रियाज़ चांडियो खे बि पार्टी- शामिल कयां प्रोग्राम में। रियाज़ चांडियो साहब, वॾी महिरबानी, अवां वक़्तु ॾियो मुंहिंजे प्रोग्राम जे लाइ। ॾसजो त अॼु सिंध सरापा एहतजाज आहे, पाकिस्तान पीपल्स पार्टी बि अॼु एहतजाज करे पई। सम्झो पिया त पाकिस्तान पीपल्स पार्टी खे देरि थी वई आहे ऐं अॼु पीपल्स पार्टी खे छो ज़रूरत पई त उन इहो फ़ैसिलो कयो त हाणे सिंध जे अंदरि असांखे बि एहतजाज करिणो आहे। सिंध जो दावो नसीर महमूद साहब तफ़सीली मौक़िफ़ रखियो आहे, उहो सॼी सिंध जे माण्हुनि जो ॼणो गॾियल आवाज़ आहे जी। ऐं उन इहा ॻाल्हि रखी आहे त भई एवान सदर में हितां फ़ैसिला कराया, वरी ग्रीन इनिशिएटिव पाकिस्तान जे ऑफिस में 2 वज़ीर आला वठी वञी ऐं उते तव्हां ज़मीनों खे खसरायो ऐं सिंधु दरिया बि खसरायो। हाणे इहो जेको क़ौमी गुनाह ऐं ॾोह आहे ऐं सिंधी माण्हुनि जो जेको जीआपी जो वाहिद ऐं आख़िरी ज़रियो आहे सिंधु दरिया, उनखे ही खसराइनि पिया। हिननि उते कमु शुरू करायो आहे। हिननि जी गवर्नमेंट आहे जिन खे एतमाद जे करे वज़ीर आज़म हाउस उन हुकूमत जे करे शहबाज शरीफ हुन में वेठो आहे। ईवान सदर में हासिल ज़रदारी हिन हुकूमती इत्तिहाद जे सूरत में वेठो आहे। त ही तबाही आहे पीपल्स पार्टी जेका सिंध जे 6 करोड़ इंसाननि जी जीआपू खसे पई ऐं उन ते जॾहिं सॼी सिंध जो शहूर उनखे असां 8 जुलाई खां वठी बेदार करे रोडनि ते वठी आया आहियूं, जॾहिं सिंध जे माण्हुनि में इतफ़ाक़ कयो आहे त ही 6 कैनाल न ठहंदा ऐं ज़मीनुनि ते धाड़ो क़बूल न आहे, त जेको दरिया ऐं ज़मीनुनि ते धाड़ो हणंदड़ जेके ॾोहारी रोडनि ते आया आहिनि। सिंध में मशहूरु हिकिड़ो शेर आहे त मूं पक सुञाता पंहिंजा हथ धारियुनि सां गॾु धारे में, त दरिया जे धारे में पीपल्स पार्टी मुलविस आहे, ज़मीनुनि ते कब्ज़नि में पीपल्स पार्टी मुलविस आहे। ग्रीन इनिशिएटिव जे नाले सां हाले जी बंद ते कब्ज़ो उन्हनि करायो आहे। असांजा जेके टूरिज़म आहे उन गोरख जी चोटी होंदी कुते जी क़बर ताईं, कुते जी क़बर होंदी कारून जे जबल ताईं, त मिनरल्स ऐं असांजा जेके माग आहिनि पैदावारी ज़रिया ऐं ज़मीन आहे ऐं दरिया वारो पीपल्स पार्टी खपाए पई, छो त ग्रीन इनिशिएटिव में पाणी जा मंसूबा कैनाल शामिल आहिनि। त हाणे जेको अॼोको बि हिननि जो एहतजाज आहे त बड़े सगीर में किराए जूं हुदालियूं ईंदियूं आहिनि, जेके कातलनि जे ऐं ॾोहारनि जे खून ते को माण्हू अफ़सोस न कंदो आहे या मरी वञण ते, त पोइ ते किराए ते माण्हू घुराए मातम कंदा आहिनि। त ही बड़े सगीर जो हुदाली वारो किरदारु आहे पीपल्स पार्टी जो, त किराए ते एहतजाज कराए पई। पर सिंध जा माण्हू हक़ीक़ी तरह एहतजाज कनि था। नवाब शाह 27 फरवरी ते नवाब शाह डिवीज़न में जीएसएन महाद आम हड़ताल जो सॾु ॾिनो ऐं उते असांजा माण्हू खणायो, उन्हनि खे मतिलबु गुम करायो अथनि ऐं क्रेक डाउन थियो आहे। एफआईआरूं निकितियूं आहिनि त असां रोडनि ते पुरम न अचूं था, पीसफुल डेमोन्स्ट्रेशन थिए त तव्हां उर्स केयर खे खणी गुम करायो, तव्हां नवाब शाह जे मासूम शहरी नौजवान इम्तियाज़ भट्टी खे खणी गुम करायो, छो त हुन हड़ताल कराई आहे। सागर मल्ला खणी गुम करायो ऐं ठरी मीरवा यूनिवर्सिटी उन्हनि ते मासूम पुरम शागिर्दनि ते तशद्दुद करायो। अॼु बि उहे लाकबनि में वेठा आहिनि जिन एहतजाज कयो आहे। डिस्ट्रिक्ट खैरपुर में, डिस्ट्रिक्ट नवाबशाह में, उहे लाकबनि जे हवाले आहिनि। बिल्कुलु उन्हनि खे हिननि गुम करायो आहे। त ही इंसान कैप्टन जी भनकरियूं कनि था। ही मार्शल जी सूरत हाल आहे। उर्दू जो शेर आहे त तुम खंजर पे निशान दामन पे दाग, तुम कत्ल कर रहे हो कि करामात कर रहे हो। त इहे असांखे कत्ल बि कनि था, वरी चवंदा असां तव्हांजी करामत में शामिल आहियूं। त ही क्रिमिनल एक्ट आहे पीपल्स पार्टी जो। ही गैर जमहूरी गैर कानूनी जा हथ कंदा आहिनि जेके इस्तेमाल कनि था। रियाज़ चांडियो साहब, हिकु वापस वठनि त किन पवंदी सरकार ऐं कैनाल ख़तम थी वेंदा। जॾहिं सिंध घुरी आहे तॾहिं 6 कैनाल हुआ, हाणे इरिगेशन मिनिस्टर चए थो त 9 कैनाल आहिनि। ऐं सिंध असेंबली में सिंध माण्हुनि जो उन्हनि इज़हार ऐं उन्हनि जे दर्द जो क़तल कयो आहे। वज़ीर आला वेठो चए पियो त कैनाल त ठहनि कोन था।
अभी 600 अरब थिया आहिनि। KTN टेलीविजन चयो त 35 खां 40 किलोमीटर कम थी वियो आहे, तजुर्बाती पोखी कराई अथनि। CCI खे पुछनि था छा? बिल्कुल CCI खे पुछण खां रियाज सेठ साहब मूंखे हिकिड़ी पुछण खां सवा कम हलियो आहे। रियाज सेठ साहब अवां गॾु ई आहियो, मूंखे हिकिड़ी नंढी ब्रेक लाइ चए पियो वञे, ब्रेक ते था वञो, ब्रेक तो वापसि ईंदासीं। पघार वठंदड़ घुरियूं आहिनि जिनमें से हिते 18 साल धारेल राज, मनुष्यात राज, करप्शन राज, भूल राज ऐं फुरलुट बर्पा कई आहे। वरी अञा जियापो दरिया ऐं ज़मीनूं उहा खसराइनि पिया। चलो इहो हिकिड़ो दुश्मन जमाई थींदी थी आहे कि दिल्ली साहिबा असां सां अचे कालाबाग ॾियण जे लाइ बीठी त नसीर साहब ॿुधे पियो त 88 में दिल्ली साहिबा कालाबाग ॾियण जे लाइ पैसा रखिया, 94 जी हुकूमत में पैसा रखिया। कोई पीपल्स पार्टी पंहिंजी ग़लती क़बूल कयो आहे, कोन था सम्झां, गॾु अचे बीठी ग़लती क़बूल करे कालाबाग ॾियण जी तारीख़ जो हिसो थी त हुननि उते 88 ऐं 94 में ब्लेंडर पीपल्स बिल्कुल पार्टी रियाज साहब मां जेको आहे सो नसीर साहब ॾे बि वञणु चाहींदुसि। नसीर साहब अवां ॾे अचणु चाहींदुसि। नसीर साहब इहो ॿुधाइजो त हिन वक़्तु जेका अॼु चइजे त 15 ज़िलनि जे लाइ ॾुकार जो अलर्ट जारी कयो वियो आहे। हिकु त जेके मींहं आहिनि, बरसातूं आहिनि, उहे तमामु घटि थियूं आहिनि ऐं ॿिए तरफ़ पाणी न हुजण जे करे अॼु 15 ज़िलनि में जेको आहे सो ॾुकार जो अलर्ट जारी करे छॾियो आहे। त पोइ चइजे त हिन वक़्तु इहो वॾो चैलेंज आहे ख़ासि तौर ते सिंध हुकूमत खे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी खे, उहो त आहे पर आम माण्हुनि खे बि। जी साईं, हाणे ही त जेको हिन वक़्तु ड्राउट आहे उन जो त फ़िलहाल वाहन या उन्हनि सां तालुक़ु न आहे। उहो हिकिड़ो मौसमियाती हिकिड़ो जबर आहे जंहिंजो शिकार असां थियूं पिया, जो असां वटि बारिशूं न थियूं, बर्फ़बारी सुठी न थी हिन सीज़न में। पुठी सेप्टेंबर खां लगातार सो कहिड़ो पियो हले। 21 जनवरीअ ते मौसमियात खाते पहिरियों ई अलर्ट जारी कयो हो ऐं ही जेको अलर्ट कल्ह जारी थियो आहे उन में इहे 15 ज़िला त ॾेखारिया विया आहिनि जिते ड्राउट आहे, पर उनमें हिकिड़ी ॿी बि शइ अथव जेकर तव्हां उन सर्कुलर खे पढ़ंदा एडवाइज़री खे, त उन में चयल आहे त ईंदड़ महीननि में बि इहा सूरत हाल बरक़रार रहण जो अंदेशो आहे। ऐं हिकिड़ो टर्म हुननि यूज़ कयो आहे फ्लैश ड्राउट, उहो थियण पियो वञे। फ्लैश ड्राउट हिकिड़ो अहिड़ी मौसमी सूरत हाल हूंदी आहे जंहिंमें हिकु पासे मींहुं न हूंदो आहे, पाणी न हूंदो आहे, ॿिए पासे गर्मी पद वधंदो आहे ऐं सॉइल मॉइस्चर उहो ख़तम थी वेंदो आहे, ज़मीन ठोठ थींदी आहे। छो त गर्मी पद तव्हां वेरी सून ॾिसजो अप्रैल जे महीने में सिंध में 40 डिग्री खे वञी टच कंदो, नॉर्मल आहे। सो हेॾां पाणी न हूंदो, सॉइल में जेको मिटीअ जी पंहिंजी आलाण आहे उहा गर्मी पद वधण सां ख़तम थींदी, ज़मीन ठोठ थींदी। इहा हिकिड़ी अञा ॾुखी सूरत हाल आहे जेके ज़रात जा ॼाणूं तव्हांखे ॿुधाईंदा त ठोठ ज़मीन पोइ केॾो अॻियां ॿियो सीरियस मसइलो थी थो वञे। बिल्कुलु सो हिकिड़ी ॾाढी चैलेंजिंग सिचुएशन आहे। असां वटि जेको हींअर पाणी अचे पियो उहो नॉर्मल फ्लो जे भेट में अॼु जी डेटा मूजिबि सुबुह जो 51% घटि पाणी आयो आहे जी। सो अॻियां बि को मींहं कुझु पंजाब में त पवण जो आसरो आहे, 2 ॾींहंनि जो स्पेल अचे पियो, पर सिंध में लगातार 7-8 महीनो आहे त हिकिड़ो सीवियर ड्राउट पियो हले। मां मुसलसिल मेटाफीस जे अपडेट्स के एडवाइजरीज़ के फॉलो कंदो पियो, 7-8 महीना खां हले पियो। इहा सूरत हाल अॼु पैदा न थी आहे। हुकूमतुनि खे थोरी एडवांस रिथाबंदी करणु घुरिजे। हाणे बि रिथाबंदी इन शदीद सिचुएशन लाइ करणी पवंदी। मुंहिंजी सजेशन आहे त फौरी तौर ते सिंध हुकूमत खे सिंध में ड्राउट एमरजेंसी नाफ़िज़ करणु घुरिजे, उहो ऐलान करणु घुरिजे ऐं पोइ जेके मेयर्स वठणा आहिनि उहे स्टेक होल्डर सां गॾु वेही आबादकारनि सां, आबपाशी खाते सां, ॿियनि सां गॾिजी उन जा हल ॻोल्हनि। हल सवला न आहिनि, रुगो हुकूमत जे वस जा हाणे न आहिनि। इहो हिकिड़ो ॾाढो सीरियस मैटर पियो थिए। 15 अप्रैल ताईं जेकर मींहं न पिया ऐं पाणीअ जी सूरत हाल डैमनि में बहितर न थी त ही ख़रीफ़ लाइ ॾाढो ॾुखियो साबित थी। ड्राउट एमरजेंसी बिल्कुलु उहा बि आहे। पर ॿिया जेकी ॻाल्हि कजे त हिन वक़्तु जेका रियाज़ साहब जी ॻाल्हि कई त सिंध जो वॾो वज़ीर चयो पियो त किनाल न पिया कढिया वञनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी खे इहा यकीनदानी आहे त किनाल आहिनि कोन ऐं वज़ीर आला सिंध इहा बि पोयनि ॾींहंनि में ॻाल्हि कई त 2 किनाल जेके सिंध में आहिनि असां उहो ठाहिण लाइ तयारु बि न आहियूं। ऐं मुंहिंजे प्रोग्राम में सूबाई वज़ीर आबपाशी जाम ख़ान छोरे बि इहा ॻाल्हि कई त असां 2 किनाल इन लाइ न पिया ठाहियूं छो पाण वटि पाणी पहिरियों ई सिस्टम में पाणी कोन्हे को, उहो ई पूरो न पिया कयूं त जेके सिंध में किनाल जे लाइ चवनि पिया था उन्हनि खे पाणी काॾों ॾींदासीं। त पोइ चइजे त सिंध हुकूमत हिकु तरफ़ त जेको आहे सो इहा ॻाल्हि करे पई त पाणी कोन्हे को, 2 किनाल कीअं ठाहियूं।
ॿिए तरफ़ जेको आहे सो वज़ीर आला चवे पियो त किनाल ठहनि कोन पिया, त पोइ अव्हां सम्झो पिया त वाक़ई इहो जेको किनालनि वारो मामिलो आहे जेको ज़ोर पकड़िजी वियो आहे त इहो कहिड़ी रीति हल थी सघे थो ऐं कहिड़ी तरफ़ वेंदो इहो? ॾिसो, रेणी कैनाल मुशर्रफ जे दौर में ठहियो, उहो मौजूदा उनजी रुगो कमांड एरिया डेवलप थियणी आहे। उहो सिंध ऑफिशियली लिखी चुकी आहे त असां वटि इन जे लाइ 1991 जे ठाह में पाणी मौजूदु कोन्हे, असां इन कमांड एरिया नथा डेवलप करे सघूं। सही। इहो बि मुशर्रफ उन वक़्तु ग्रेटर थल कैनाल खे हिलाल करण जे लाइ लॉलीपॉप ॾिनो त सिंध में रेणी पिया ठाहियूं, बलूचिस्तान में कच्छी पिया ठाहियूं। जीअं हींअर पंजाब जे चोबारा ऐं चोलिस्तान खे हिलाल करण लाइ लॉलीपॉप था ॾियनि त सिंध में थर कैनाल था ठाहियूं, थर कैनाल निकिरंदो रेणीअ मां, रेणीअ में पाणी आहे कोन। हाणे इहा मस्करी त असां बि सम्झूं था जेका सिंध सां करे पियो वफ़ाक़। ऐं होॾां बाक़ी त ॾिसो, चश्मा राइट बैंक ऐं उहो पंहिंजो जेको बलूचिस्तान वारो कैनाल आहे उनजो मामिलो अलॻि आहे। उहो उनजो सैंक्शन पाणी आहे, सरेदस्त मसइलो आहे चोलिस्तान में मुंहिंजे नज़र में। ऐं इख़्तिलाफ़ रखो, इतफ़ाक़ करियो, मसइलो चोलिस्तान ऐं चोबारा वार थींदो। उन जे लाइ असांखे फोकस्ड एफर्ट करणी पवंदी। ऐं रेणी कैनाल में पाणी कोन्हे त थर कैनाल कोन निकिरी सघंदो, इहा ॻाल्हि सिधी सही आहे। उहो उनखे फॉरगेट अबाउट इट। ऐं बाक़ी मां इहो चवां थो त जेकर कैनालनि जे बारे में कुझु चैनल्स जे बारे जे तरफ़ां वीडियोज़ आयूं आहिनि, क्लेम थियो आहे त हिते कैनाल जी कंस्ट्रक्शन आहे, मुंहिंजो ख़्याल आहे सिंध हुकूमत ऑफिशियली पंजाब हुकूमत खे लिखे ऐं चए त असांखे लिखत में ॾियो, वज़ाहत ॾियो त छा तव्हां वटि वाहन ते फिज़िकल कमु पियो हले। ज़हन में रखिजो त चोलिस्तान फीडर कैनाल अञा एकनिक मंज़ूर न कयो आहे। जेको प्रोजेक्ट एकनिक मंज़ूर न कयो आहे ऐं अञा उनजो काउंसिल ऑफ कॉमन इंटरेस्ट में फ़ैसिलो न थियो आहे, सवली सिंधीअ में चवां त उन में कोदर जो हिकु लफ़ो लॻो त उहो गैर क़ानूनी हूंदो, गैर क़ानूनी आहे। सिंध हुकूमत खे इहा पोज़ीशन वठी पंजाब हुकूमत खे वफ़ाक़ खे सिधो थो लिखणु घुरिजे। सर बुलंद खान साहब जी। इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त हिन महिल जेको आहे एकनिक खां बि इहो चोलिस्तान कैनाल वारो मामिलो जेको आहे उहो हुते न आहे, उतो न आहे अप्रूव थियो। ऐं ज़ाहिर सी ॻाल्हि आहे, माज़ी में मां इन करे वराए इहा ॻाल्हि कयां थो त माज़ी में जॾहिं बि नया कैनाल अप्रूव थिया आहिनि ऐं ठहणु शुरू थिया आहिनि, उहे थिया आहिनि जॾहिं पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत नाहे रही। उन में पहिरीं जेको आहे रनी कैनाल जेका नसीर साहब हाणे ॻाल्हि कई, उहा बिल्कुलु जेको आहे मुशर्रफ जे टाइम में अप्रूव थियो। ऐं ग्रेटर थल कैनाल फेज़ 1 बि मुशर्रफ जे टाइम में अप्रूव थियो। उन खां पोइ ग्रेटर थल कैनाल फेज़ 2 जेको आहे उहो जेको आहे इमरान ख़ान जे दौर में अप्रूव थियो एकनेक खां। एकनेक खां ॿई जेके मनसूबा जेके हिन महिल जंहिंजे नाले इहा ॻाल्हि थिए थी, ॿई मनसूबा अप्रूव थिया। हिकिड़ो थियो मुशर्रफ जे टाइम में, हिकिड़ो थियो PTI जे टाइम में। उन महिल जेके आहिनि, हिन महिल जेके सिंध में पार्टीज़ एहतजाज जे हवाले सां ॻाल्हि कनि थियूं, उहे ॿई हुनजो हिसो हुयूं। उन महिल बि पाकिस्तान पीपल्स पार्टी इन्हनि शइ जो एहतजाज करे पई, कॉन्स्टिट्यूशन वाइज़ एंड अदरवाइज़। हुनजे अलावा नसीर साहब हिकिड़ी ॿी इलाही सुठी ॻाल्हि कई, ऐं एम श्योर नसीर साहब अवेयर आहे फ्रॉम द फिनोमिना ऑफ एल नीनो एंड लानीना। ऐं हे जेके ॿई फिनोमिनन्स आहिनि, हिन ते घणी ॻाल्हि थींदी कान्हे, जंहिंजे करे एक्सेस रेन ऐं एक्सेस ड्राउट जा इशूज़ हिन खिते में क्लाइमेट चेंज जे करे इलाही घणा वधंदा। त इहा बि हिकिड़ी अवेयरनेस क्रिएट करण जी असांखे इलाही सख़्तु ज़रूरत आहे। ऐं ड्राउट अलर्ट साईं ऑलरेडी इशू थी चुको आहे 16 डिस्ट्रिक्ट्स में। उनजे अलावा सिंध जेको आहे कोई बि नया कैनाल्स, तव्हां जेका मुगेरी साहब ॻाल्हि कई, सिंध कहिड़ा बि नया कैनाल्स सिंध में नथो कढे। इहा ई ॻाल्हि जेका नसीर साहब की हिनखे मां सेकेंड कंदुमि त रेनी कैनाल जेको निकितो उहो मुशर्रफ अप्रूव करायो एकनेक खां। उन खां पोइ जॾहिं उहो ठहियो, उन खां पोइ सिंध गवर्नमेंट पीपल्स पार्टी सख़्तु एहतजाज बि कयो, कॾहिं बि कमांड एरिया जो ठहणु न ॾिनो। ऐं अॼु बि हुन कैनाल में ज़रो बि पाणी जो नाहे छॾंदा, उते ताला लॻल न। पर रसीद साहब इहा बि ॻाल्हि कई त जॾहिं हिकिड़ो अञा आइनी तौर ते मसइलो साम्हूं आहे, अञा जेको आहे सो CCI में विया कोन्हे के ऐं उन्हनि अप्रूवल ॾिनो कोन्हे को, त पोइ हीअ जेके KTN ते अवां मंज़र ॾिठा ऐं जेके हिन वक़्तु नज़र अचे पियो त उते कमु हले पियो, त पोइ ॿिए तरफ़ अव्हां जो दावो सिंध हुकूमत जो जेको आहे वज़ीर आला साहब चवे पियो त किथे बि किनाल न पिया ठहनि, त पोइ इहो त बिल्कुलु उन बरक्स आहे न दावो हिन वक़्तु। वज़ीर आला साहब इहा ॻाल्हि कई, उन खां पोइ वज़ीर आला साहब जेको आहे ब्रीफिंग बि ॾिनी पार्लियामेंट सिंध असेंबली खे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जो मौक़िफ़ इलाही सिंपल आहे। हे जेको आहे तव्हांजे साम्हूं मां रखां थो 25 साल जो डेटा आहे जंहिंमें जेको शो करे थो त शॉर्टेज आहे सॼे सिंध में 25 सालनि में हर साल शॉर्टेज रही आहे, पंजाब में 25 सालनि में हर साल शॉर्टेज रही आहे, बलूचिस्तान में 25 सालनि में हर साल शॉर्टेज रही आहे। 25 सालनि को हिकिड़ो बि अहिड़ो साल न आहे जंहिंमें असांखे पाणी जी वाध थी हुजे या पाणी मुकमल मिलियो हुजे। इन करे सिंध हुकूमत जो वज़ीर आला साहब जो इहा साॻी ॻाल्हि आहे त शॉर्टेज आहे, जंहिंजे करे कोई बि कैनाल
नथो निकिरी पर सघे जेका सिस्टम नसीर मां। साहब पर ॻाल्हि चवण कई जो त मतिलबु पंजाब उन खां हुकूमत पोइ- खे सूबाई उन खां हुकूमत पोइ एहतजाजन तौर ते ख़त लिखी करे ऐं इन जी ॻाल्हि करे त घटि में घटि हीउ जेको कमु हले पियो इहो कहिड़े तहत हले पियो ऐं इहो हले बि पियो त इनखे रोकियो वञे। इहा ॻाल्हि तव्हांजी बिल्कुलु सही आहे। उन जे अलावा मां वराए हुन ॻाल्हि ते ईंदुमि त CM साहिबु इहा ॻाल्हि जेको आहे सिंध असेंबली में बि ॻाल्हि कई त हिकिड़ो मॉडल फार्म उन्हनि ठातो आहे शायदि कोऑपरेटिव फार्मिंग जे हुन जे हवाले सां, जंहिंमें उहो जेको आहे हर कोई वञी ॾिसे थो। कनाल्स ईअं न आहे को हिकिड़े ॾींहं में निकिरी ईंदो या 2 ॾींहंनि में निकिरी ईंदो। इहो जेको आहे इलाही टाइम लॻंदो ऐं हिन शइ खे असां न थियणु ॾींदासीं। माज़ी में बि असां कहिड़ो बि अहिड़ो मनसूबो जेको सिंध जे मफ़ाद में न हूंदो आहे उनखे असां रोकियो आहे ऐं हिन में हर हिसाब सां कॉन्स्टिट्यूशन वाइज ऐं अदरवाइज खे ज्वाइन कयो आहे डॉक्टर सफदर अब्बासी साहब GDA जा सीनियर अॻुवान आहिनि। वॾी महिरबानी सर। डॉक्टर साहब ऐं वक़्तु कढियो मुंहिंजे प्रोग्राम लाइ। सम्झो पिया त अॼु सिंध जहिड़ी रीति जेको आहे सो एहतजाज करे पई केतिरनि ॾींहंनि खां ऐं अॼु चइजे त पाकिस्तान पीपल्स पार्टी बि रोडनि ते या रस्तनि ते आहे एहतजाज में। पोइ अॻिते हली चऊं त हाणे विफ़ाक़ इन ॻाल्हि ते सम्झंदो, पहिरियों त अवां एहतजाज कयो पिया, क़ौम परस्तूरियूं कनि पियूं, शागिर्द कनि पिया, आम माण्हू कनि पिया, मस्जिद जो मौलवी करे पियो, इमाम बारगाह जो जेको आहे सो मौलवी करे पियो, आलिम करे पियो, हर माण्हू जेको आहे सो रोडनि रस्तनि ते, फ़नकार करे पियो, शाइर करे पियो, अदीब करे पियो। पर अॼु हुकूमती जमात पाण एहतजाज करे पई रोडनि रस्तनि ते। त हाणे कुझु विफ़ाक़ खे नज़र ईंदो त वाक़ई हीउ सीरियस मसइलो आहे। आवाज़ को जी पाकिस्तान पीपल्स पार्टी में पंजाब की हुकूमत जो भी हिस्सो आहे, वफाकी हुकूमत जो भी हिस्सो आहे, बलूचिस्तान में चीफ मिनिस्टर पंहिंजो आहे जी सिंध सॼी हुकूमत आहे, टोटल वाशिंग कटे करे हुन खां पोइ एहतजाज करणो आहे त पोइ ॻाल्हि थिए कोन थी। हाणे तव्हां अमली क़दम हुनजे लाइ पंहिंजा लिमिट जेका पावर ते हूंदा आहिनि हुनखे इस्तेमालु करणु खपे। एहतियात करे रोडनि ते रस्तनि ते माण्हू जेको फ़ाइदो थींदो एहतियात ऑपरेशन कंदी आहे, हुकूमत जेको आहे सो इक़दामात कंदी आहे। इक़दामात जे इंतज़ार में कहिड़ी काम करे। पर पाकिस्तान पीपल्स पार्टी चए थी त किनालनि जी जेको आहे सो अगरि फ़ैसिलो वापसि न वरितो वियो त जिदोजहद जारी रहंदी। ऐं कुझु पीपल्स पार्टी जा अॻुवान इहो बि चवनि पिया त शायदि अॻिते हली असां इहो सोचूं त शायदि असांखे हुकूमत जो साथ छॾे आपोज़िशन जो साथ ॾियणूं ऐं उन्हनि जी बेंचुनि ते वञी वेहूं। वाक़ई ईअं लॻे पियो त ईअं थींदो अॻिते हली? डॉक्टर साहब मां कोशिशि कयां पियो त मुंहिंजो आवाज़ अच्छा मां जो आवाज़ कोशिशि कयो त डॉक्टर साहब ताईं पहुची सघे। डॉक्टर साहब जी मां वरी कोशिशि कयां पियो अवां ताईं सवाल मुंहिंजो पहुची सघे। बिल्कुलु बिल्कुलु वॾी महिरबानी डॉक्टर साहब। मुंहिंजो सवाल इहो अवां जे साम्हूं रखियो त हिन वक़्तु हुकूमत चवे पई, पाकिस्तान पीपल्स पार्टी जा अॻुवान चवनि पिया त असांजो एहतजाज अगरि न ॿुधो वियो ऐं न सम्झो वियो त पोइ असां फ़ैसिले जी घड़ी में शायदि मजबूर थी करे इहो बि फ़ैसिलो कयूं त असां हुकूमत जो साथ छॾे ॾियूं। लॻे पियो ईअं? पंजाब जंहिंजी गवर्नमेंट पार्टी जेको आहे जो हिसो आहे उनजो सॼो पंहिंजो इफ़्तिताह कयो यमन जो ऐं SIC कढा त बाक़ी कई ॻाल्हि हुई जेकी ॾिसणा त खणी थींदी। मतिलबु मूंखे ॻाल्हि सम्झणी कोन्हे जेको रवैयो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी ॻाल्हि मूंखे बिल्कुलु सम्झणी कोन थी अचे त हिकिड़ी शइ साम्हूं तव्हां मिली पई आहे, थल कनाल जी एक्सटेंशन मिली पई आहे। ठीकु आहे, जीअं तव्हां पंहिंजो मां पुछां पियो पुराणा थल कनाल पिछले टाइम में ठही झिलम कनाल पाकिस्तान पीपल्स पार्टी जी बुटखारी टाइम में ठही और उन बुनियादी ॻाल्हि जो सभु फ्लड कनाल्स थिया। उते जो बजट मां बि आहे जंहिंजे करे जेको आहे उहे फ्लड कनाल जेके हलनि खपनि जेको सीज़न हुनमें उहे पेरिंगल हलनि पिया। उनजे लाइ असांजे इस्लामी मेंबरनि छा था कनि पिया या गवर्नमेंट ते छा थी करे पई त जेके सीज़न हुयूं उनखे पहिरियों हले पियो त उते तव्हांजो कहिड़ो इंतज़ाम आहे? तव्हां त उनजे अलावा शइ खे मुंहिंजी हाणे वक़्तु इहो आहे त ऑपरेशन जा जेके बि वर्कर आहिनि कारकुन आहिनि सिविल सोसाइटी आहे एक्टिविस्ट आहिनि सभु रोडनि ते रस्तनि ते आहिनि
पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जेको मसइलो मुंहिंजी ॻाल्हि सम्झ में नथी अचे त हुकूमत में क्या 60 वोट तव्हां निकिरो था कोई तो थी वई तव्हांजी ॻाल्हि वक़्तु पूरो कटिया त उहो ॿुधायो आवाम खे तव्हां साईं थो वक़्तु पूरो कंदा सा समझो पिया त पाकिस्तान पीपल्स पार्टी हिन वक़्तु सिंध में सूबे में हुकूमत थी करे पई ऐं अॼु जे एहतजाज में पीपल्स पार्टी खे माण्हुनि मोट ॾिनी आहे इन केनाल वारे नारनि ते इन केनाल वारे एहतजाज ते। डॉक्टर साहब मुंहिंजो आवाज़ अचे मां तव्हांजे साम्हूं सवाल रखियो तव्हां सम्झो पिया त केनाल वारे मामलनि ते पाकिस्तान पीपल्स पार्टी खे अॼु माण्हुनि मोट ॾिनी आहे ओड़ी रीति जहिड़ी रीति GDA के या क़ौम परस्तनि के या ॿियनि सियासी धुरियुनि खे मिले पई अॼु अहिड़ी रीति मोट मिली आहे पीपल्स पार्टी खे बि एहतजाज में। पीपल्स पार्टी की क्यादत प्रेसिडेंट साहब चीफ मिनिस्टर बलूचिस्तान चीफ मिनिस्टर सिंधु गवर्नर पंजाब गवर्नर PP हाणे डिप्टी स्पीकर असेंबली चेयरमैन सेनेट दाल दिया यानी कि गवर्नमेंट के हवाले खता कनि पिया अञा ताईं CCI जो इल्ज़ाम घुराए कोन सघिया आहिनि यानी हिकिड़ी सिंपल ॻाल्हि जेका करणी आहे उनखे त CCI जे इजलास ते को अञा कोन थी घुराए इन खां वधीक कहिड़ो यानी हुकूमत जो हिकिड़ो नेगेटिव रवैयो आहे सॼा मल जो त कहिड़ी ॻाल्हि त ख़्वाजा साहब कहिड़ी कोन थो लॻो तव्हांजे मसइलो कोन्हे त पंजाब जो पढ़ण खां पाण ख़बर पिया बिल्कुलु इहा अवां जेका ॻाल्हि कई आहे इहा वॾी अहम आहे। पंहिंजो हवालनि में इहे ख़बरूं छा था कनि पिया हिन ते अमल खे रोकण जे लाइ जी मां सम्झां थो पियो त भली इतिहाद कयो आहे पर उनजी को फ़ाइदो जेको आहे मुंहिंजी मदद में सिंधी क़ौम खे कोन थींदो जेसि ताईं जेको आहे वञी उहो पंहिंजो अमली इक़दाम सूरत में न थिए हाणे हुनजे लाइ पाकिस्तान पीपल्स पार्टी जी क़यादत सम्झी उनखे कुझु वक़्तु खपे त असांजी बि का डेडलाइनूं ठाहींदो आहे डेडलाइन आहे हिन महिल ताईं मसइलो हल न थियो त असां पोइ छॾींदासीं। बुलंद खान जूनियर साहब सर तव्हां गॾु हुजो मां बुलंद खान जूनियर साहब जेका डॉक्टर साहब ॻाल्हि कनि पिया वरी अहम पिया कनि त हिन वक़्तु ऐं CCI जो इजलास CCI जो इजलास चवानो घुराए सघिया आहियो तव्हां वटि हेॾा आइनी उहिदा आहिनि हिन वक़्तु बारहा मां जी बि पंहिंजी स्टार्ट में प्रोग्राम में बि चयुमि त विफ़ाक़ खे तव्हां क़ाइल न करे सघिया हो सम्झाए न सघिया हो सिंध जो मुक़दमो सिंध जो केस ओड़ी रीति विड़ी न सघिया हो फ़ैसिले जी घड़ी में को फ़ैसिलो कराए न सघिया आहियो या वरी इन जा कारण कुझु ॿिया आहिनि अवां सिंध जे माण्हुनि में वरी वापसि वञी करे उन सां गॾु बीह करे एहतजाज पिया कयो उहा डॉक्टर साहब चवनि पिया उन ते त कमेंट्स नथो करे सघां मां उहो तव्हांजो सभिनी जो जमहूरी हक़ आहे एहतजाज करणु पर हिकिड़ो माण्हू जॾहिं हुकूमत में वेठो आहे त पंहिंजी ॻाल्हि नथो मञाए सघे त पोइ एहतजाज अचे करे पियो रोडनि ते त उन्हनि माण्हुनि खे कीअं सम्झाईंदो त दादा हाणे तव्हां असां गॾु एहतजाज कयो विफ़ाक़ खे मजबूर था कयूं। सही मां डॉक्टर जी आवाज़ थोड़ी क्रैक सही न पई अचे तो कुछ ॻाल्हियूं सम्झी न सघियुमि पर कुछ ॻाल्हियूं हिकु ॿ ॻाल्हियूं जेके मूंखे सम्झायूं मां हुनजो बि जवाबु ॾेई छॾियां। थल कनाल जी डॉक्टर साहब ॻाल्हि की त ग्रेटर थल कनाल फेज़ 1 बि जेको आहे 2001 में अप्रूव थियो उन खां पोइ ग्रेटर थल कनाल फेज़ 2 बि PTI जी गवर्नमेंट में थियो जंहिंमें ॿई टाइम जेको आहे माज़ी में फंक्शनल मुस्लिम लीग ऐं हाणे जेको आहे GDA इहे ॿई जेके आहिनि हुन हुकूमत जो हिसो हुयूं। हाणे जेका ॻाल्हि थिए थी जेका हाणे वाली चोलिस्तान केनाल आहे चोलिस्तान केनाल हिन महिल ठहे नथो बाक़ी हा उते हिकिड़ो फार्म मॉडल फार्म इनॉग्रेट थियो आहे हिन में कोई शक न आहे उहो 5000 एकड़ ते मुश्तज आहे ऐं उहा ई जेका ॻाल्हि आहे त उहो जेको फार्म आहे उहो इनॉग्रेट थियो आहे। चोलिस्तान केनाल काथों बि कहिड़े बि हवाले सां इनॉग्रेट न थी आहे ऐं तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे मां पहिरीं बि चयो त एकनेक में उहा शइ असां हिन महिल रोके वेठा आहियूं। माज़ी में जॾहिं बि एकनेक में कनाल्स अप्रूव थिया आहिनि त पीपल्स पार्टी जी हुकूमत नाहे रही ऐं पीपल्स पार्टी जेको आहे उहो जेको आहे गवर्नमेंट खां ॿाहिरि रही आहे। हाणे बि असां डायरेक्टली गवर्नमेंट जो हिसो बिल्कुलु न आहियूं पर एज़ अ स्टेक होल्डर एज़ उन्हनि खे उते विहाइण वारा उन हिसाब सां असांजी इहा अहमियत ज़रूरु आहे त न एकनेक में हुन पास कराइणु ॾींदासीं ऐं ना ई उन्हनि खे इहा शइ ठाहिणु ॾींदासीं। अगरि CCI जो इजलास डिले थिए थो त असां हुन जी हवाले सां जेके आहिनि प्रोटेस्ट बि शुरू कया आहिनि उन्हनि ते ई प्रेशर बिल्ड करण लाइ ऐं हिन प्रोटेस्ट में त तव्हां सभिनी खे ऐं असांजो हाणे मौक़िफ़ ई हिकिड़ो आहे त सिंध जो पाणी जेको आहे उहो जेको आहे कोई ॿियो असां कंहिं ॿिए खे वठणु न ॾींदासीं
त हिन में त तव्हां सभु जमातूं असां सभु जमातूं गॾियल थी करे सर ऐं आवाज़ गॾियल गॾु थी एहतजाज- थियनि जमातूं सियासी जमातूं जीडीए हिक ॿिए ते तनक़ीद करण खां बहितर इहो आहे त असां गॾु करे इहो जेको आहे इन ते आवाज़ हिन वक़्तु हुकूमती बेंचुनि ते वेठल हिते हुकूमत कयो पिया सिंध जे अंदरि विफ़ाक़ में तव्हां हुकूमती जी बेंचुनि ते वेठल आहियो आइनी उहिदा अवां वटि आहिनि वज़ारतूं न आहिनि जीअं डॉक्टर साहब ॻाल्हि कई त प्रेसिडेंट अवां जो सेनेट चेयरमैन अवां जो डिप्टी स्पीकर अवां जो गवर्नर पंजाब अवां जो गवर्नर जेको आहे सो केपी अवां जो वज़ीर आला बलूचिस्तान अवां जो यानी कि हेॾा वॾा उहिदा रखण जे बावजूदि तव्हां अञा ताईं विफ़ाक़ खे क़ाइल न करे सघिया आहियो विफ़ाक़ जी नसीर मेमन साहब हिकिड़ी ज़बरदस्त ॻाल्हि कई त घटि में घटि वॾो वज़ीर सिंध जो सईद मुराद अली शाह पंजाब हुकूमत खे विफ़ाक़ ख़त लिखी करे इन जो त एहतजाज करे त हीअ जेके मनाज़र नज़र अचनि पिया मां हिते डिनाए कयां पियो त कमु कोन पियो थिए मुंहिंजा तर्जुमान डिनाए पिया कनि कमु कोन पियो थिए ऐं ॿिए तरफ़ जेको आहे सो हीअ जेकी फुटेजिस ऐं वीडियोज़ जेके माण्हू अॼु ॾेखारनि पिया त इहो आख़िर कमु किथे पियो थिए इहो इन जो त जवाबु तलब करणु सूबे जी हुकूमत खे विफ़ाक़ खां ऐं पंजाब खां ज़रूरी आहे वज़ीर आला साहब ऑलरेडी लेटर लिखियो बि आहे असांजे इरिगेशन मिनिस्टर साहब बि लेटर लिखियो आहे उहो जेको आहे ज़ाहिर सी ॻाल्हि आहे उनजी रिस्पॉन्स जो वेट थिए थो बाक़ी इहे ज़ाहिर सी ॻाल्हि आहे जेके बैक चैनल टॉक्स आहिनि उहे ऑलरेडी हलनि थियूं बाक़ी कहिड़े बि हवाले सां सिंध हुकूमत जो पाकिस्तान पीपल्स पार्टी जे लीडरशिप जो हिकिड़ो ई मौक़िफ़ आहे त कहिड़े बि हवाले सां असां सिंध जे पाणी ते कंहिंखे बि दाड़ो न ॾींदासीं ऐं प्रेसिडेंट साहब जेको आहे जॉइंट सेशन में इन ॻाल्हि ते ॻाल्हायो आहे जॉइंट सेशन खां वॾो कोई फोरम आहे कान ऐं रही ॻाल्हि चांडे साहब जी जेको चांडे साहब ॻाल्हि करे पियो उहा हिकिड़ी जेका ब्रीफिंग वारे हवाले सां जेका आहे उहा अहिड़ी ॻाल्हि काई बि न हुई बाक़ी हा हुन में अगरि कोई बि गवर्नर खे या सदर साहब खे या कंहिं ॿिए खे हिकिड़ी ॻाल्हि कंदो त असां जेको आहियूं एग्रीकल्चर खे वधाइणु चाहियूं था ऐं उहो डिटेल्ड रिपोर्ट्स न आहिनि हूंदियूं उहो हिकिड़ो उनमें ज़ाहिर सी ॻाल्हि आहे उनमें त तव्हां सभु जेको आहे असां सभु उन ॻाल्हि ते अप्रिशिएट कंदासीं सुठी ॻाल्हि आहे वधाइणु घुरिजे पर सिंध जे पाणी जे हुन ते कॉम्प्रोमाइज़ बिल्कुलु न कंदा रियाज़ चांडे साहब अगरि अवां ॿुधी सघो पिया त पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध हुकूमत जो तर्जुमान बुलंद खान जूनियर साहब चए पियो ऐं सिंध जी क़यादत बि चयो पई त पाणी ते हमेशह सम्झोतो कॾहिं बि न थींदो ऐं फ़ैसिले जी घड़ी में इहो आख़िरी फ़ैसिलो आहे पोइ अवां सम्झो पिया त पाकिस्तान पीपल्स पार्टी यकीनन ई जहिड़ी रीति जेको आहे सो सिंध में हिकिड़ी इक़्तिदार जे ऐवान में वेठल सियासी जमात आहे पर उनखां वधीक जेको आम माण्हू आहे उनखां वधीक ज़मीन जे बि इक़्तिदार हिननि वटि आहे अगरि ॻाल्हि कजे त सूबाई ऐं विफ़ाक़ी असेंबली में ऐं सेनेट में वेठल MPAs सेनेटर ऐं MNAs जूं वधि में वधि ज़मीनूं सिंध में आहिनि ऐं मां सम्झां त मां हिकिड़ी ज़रदारी साहिब जी कल्ह क्लिप ॾिठी त चई त मुंहिंजी जेको आहे सो आख़िरी ज़मीन जेका आहे उहा सांगड़ जे भरिसां को हिकिड़ो ॻोठु आहे उते आहे जिथे सम्झो पाणी पहुचणु तमामु वॾो मसइलो आहे त पाणी ते सौदो थी नथो सघे रियाज़ चांडे साहब अच्छा डॉक्टर साहब इहा अवां जे साम्हूं सवाल रखां डॉक्टर साहब सर चइजे त पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका ॻाल्हि करे पई त पाणीअ वारे विरांगे ते त सम्झो तो पॉसिबल आहे ई न थींदो ई न डॉक्टर साहब सर मां पे अवां जे साम्हूं अर्ज़ु कयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी चए पई त पाणी वारे विरांगे ते त फ़ैसिले जी घड़ी में इहो फ़ैसिलो थी चुको आहे त को सम्झोतो न थींदो अमली तौर पे पाकिस्तान डॉक्टर साहब जो आवाज़ जो मसलो है समझ में कोन पियो अचे आवाज़ कोशिश कंदासीं त ॿिए प्रोग्राम में डॉक्टर साहब जो मौक़िफ़ चिटो जेको आहे साम्हूं अची सघे बुलंद खान जूनियर साहब वाइंड अप जी तरफ़ वञो पिया
छा चइजे त सम्झो पिया पाकिस्तान पीपल्स पार्टी अॼु जेको एहतजाज कयो आहे उन जा कुझु ईंदड़ वक़्त में नतीजा निकिरंदा ऐं चइजे आसान सिंधीअ में त का कन ते जूअं थोरो हेॾे होॾे पंधु कंदी रिणकंदी छाकाणि त विफ़ाक़ ख़तनि जे बावजूदि ऐवान में रेज़ोल्यूशन जे बावजूदि गॾियल मुश्तरका इजलास में प्रेसिडेंट जे उन बिल्कुलु तंबीअ जे बावजूदि फ़ैसिलो कोन पई करे वेतर ट्रैक केनाल जे लाइ उन्हनि बजट रखी छॾी पंजाब में हाणे जेको एहतजाज आहे अॼु अवां जो इन सां कुझु नताइज निकिरंदा? बिल्कुलु निकिरंदा ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकिड़ो इम्पोर्टेंट स्टेक होल्डर आहे जी ऐं हुन जे हवाले सां ज़ाहिर सी ॻाल्हि आहे हुकूमत जी पोज़ीशन ते आणण वारे लाइ बि पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हिकिड़ो किरदारु आहे, नंबर्स आहिनि, त इन करे ज़ाहिर सी ॻाल्हि आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी खे सीरियस वठिणो पवंदो फेडरल गवर्नमेंट खे। इहे जेके एहतजाज थिया आहिनि इहे जेके आहिनि वधी बि सघनि था ऐं ज़ाहिर सी ॻाल्हि आहे अगरि हिन ॻाल्हि ते अमल कहिड़े हिसाब सां न कयो वियो अञा बि तव्हां त हिन एहतजाज ॻाल्हि- वधाईंदव हिन हिन में ॻाल्हि खे- वाध आणींदव या हिन ॻाल्हि खे एहतजाज वधाईंदासीं। असेंबली जे ऐवान ते वधाईंदव? असां एहतजाज हर हवाले सां वधाईंदासीं पर असां कंहिंखे बि कहिड़े बि हवाले सां फ्री हैंड न ॾींदासीं जेके असांखे बाक़ी पार्टियूं इहा ॻाल्हि कंदियूं हुकूमत छॾियो असां मां तव्हांखे वराए बि चयो माज़ी में बि जॾहिं बि कनालूं ठहियूं आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जी हुकूमत नाहे रही इन्हनि अप्रूव करायूं आहिनि। हाणे बि असां अगरि हिन मामले खे हिते बीहारींदासीं त ईअं ई बीहारींदासीं। असां जेको आहे हिन जो एकनैक में बि हिननि खे न करणु ॾींदासीं छाजे करे हिन जी ख़्वाहिश इहा आहे त असां हितां रिज़ाइन कयूं ऐं हीअ एकनैक मां पास कराइनि जेको असां न करणु ॾींदासीं। इन करे इहा गैर क़ानूनी ॻाल्हि अनकॉन्स्टिट्यूशनल ॻाल्हि कनाल जे अगरि उहो एकनैक मां पास नथा कनि उहो अनकॉन्स्टिट्यूशनल थी वेंदो ऐं असां हुन ते जेको आहे सख़्तु एहतजाज बि कंदासीं ऐं अगरि ज़रूरत पई त प्रोटेस्ट खे वधाईंदासीं। वॾी महिरबानी बुलंद खान जूनियर साहब, तर्जुमान सिंध हुकूमत पाकिस्तान पीपल्स पार्टी, डॉक्टर सफदर अब्बासी साहब GDS जो CD रगवान टेलीफोन ते जॉइन कयो उनजी वॾी महिरबानी। नसीर मेमन साहब तज़िया निगार उहे बि असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे उन्हनि जी वॾी महिरबानी। रियाज़ चांडियो साहब कॉम्पर्स GSN महाज़ जे चेयरमैन उन्हनि जी बि वॾी महिरबानी, उन्हनि वक़्तु कढियो असांजे प्रोग्राम लाइ। त या त फ़ैसिले जी घड़ी में अॼु सिंध जे माण्हुनि तमामु सियासी समाजी धुरियुनि गॾिजी इहो फ़ैसिले जी घड़ी में फ़ैसिलो ॾिनो आहे त छकेनाल हरगिज़ सिंध खे क़ाबिले क़बूल न आहिनि। सिंध पंहिंजो फ़ैसिलो कयो आहे, हाणे मुंतज़र रहियूं असां उन विफ़ाक़ जे फ़ैसिले जा जेको फ़ैसिलो इहो करे इन केनालनि खे ख़तमु करे त जीअं सिंध में जेको आहे सो सुकून अची सघे ऐं सुख जो साह सिंधी माण्हू खणी सघनि छाकाणि त हिन वक़्तु पाणीअ जी वॾी घटिताई आहे जंहिंजे करे चइजे त 15 ज़िलनि खे अलर्ट जारी कयो आहे ऐं उन्हनि में ईंदड़ वक़्त में ॾुकार बि पैदा थी सघे थो। सुभाणे ताईं आफ़ताब मुगरी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।